यही माइक पे ऑन थी वियो है। अच्छा जी, हेलो, अब सही है? हेलो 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 हेलो, नहीं है, सही है, इधर सही है, इधर सही है आवाज। अच्छा जी, हींअर असां सां गॾु हिकिड़ो आर्टिस्ट आहे। कंहिं ज़माने में शाइर हूंदो हो त पंहिंजी शाइरी सां सॼे सिंध जे फेमस आर्टिस्टनि खे, स्टार त अॻु में ई हुआ पर हिन अञा 4 स्टार 5 स्टार उन्हनि खे करे छॾियईं। वरी जॾहिं सिंगर थियो, सिंगर बि अहिड़ो थियो जो जेके जॾहिं असांजा अॼुकल्ह जे दौर जा स्टार्स सिंगर आहिनि, उन्हनि में सिंधी सिंगर्स में हुनजो शुमार थींदो आहे। तव्हां सभिनीनि जी ज़ोरदार ताड़ियुनि में सिंध जो ज़बरदस्त रागी, ज़बरदस्त शाइर हिते अची हींअर परफॉर्मेंस ॾींदो पाण सभिनीनि जे साम्हूं। तव्हांजी ज़ोरदार ताड़ियुनि में अचे थो मुमताज़ मौलाए। मुमताज़ भाई, कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? सब ख़ैर, मौला जो करम आहे। तबियत ठीकु आहे तव्हांजी? बिल्कुलु ठीकु आहियां। ज़बरदस्त। अॼु तव्हांखे हो जमालो में भलीकार चऊं था। थैंक यू, महिरबानी। अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि ईअं ई रिकन्फर्म कयां, शायदि 4 सालनि खां कंदा अचूं, तव्हां अॼु पहिरियों दफ़ो आया आहियो असांजे शो में? जी हाँ, हो जमालो में पहिरियों दफ़ो मुंहिंजो। अरे जबरदस्त, फिर तो जोरदार तालियां होनी चाहिए। तव्हांजो नओं एल्बम अचण वारो आहे? जी हाँ, ईद ते अचे पियो। ईद ते। छा नालो आहे एल्बम जो? एल्बम जो नालो आहे दिलनि जो आवाज़। दिलनि जो आवाज़। जी, ज़बरदस्त। ऐं उनजी शाइरी सॼी तव्हां पाण त न कई आहे? मूं न कई आहे, मुंहिंजा सुठा शाइर जेके मूंसां गॾु हूंदा आहिनि उन्हनि कई आहे। उन्हनि शाइरनि जा बि नाला खणो। ज़ुल्फ़कार मंगिया, शम्स महरा, परियल मुगेरिया, हाशिम चांडियो, अमजद चांडियो, अब्बास अली चांडियो। ऐं उनखे अलावा तव्हां पाण शाइरी कोन कई? हींअर थकिजी पियो आहियां, नथो करे सघां। हाँ ना भाई, हाणे जबरदस्त सिंगर आहिनि। अभी सिंगर अपनी शायरी खुद करे तो फिर लोग कहेंगे ना साईं पांची शायरी है तॾहिं हली वियो। हाँ, लेकिन ये अच्छा इन्होंने तजुर्बा किया है कि दूसरे शायर उनके, ये शम्स महर साहब के लिए जोरदार तालियां होनी चाहिए, अच्छे शायर हैं हमारे। तो हींअर तव्हां पहिरियों गानो कंहिंजो था ॿुधायो? शम्स महर जी शायरी आहे, उहा ॿुधाईंदुसि। ज़बरदस्त, ज़ोरदार ताड़ियूं हुजनि मुमताज़ मौलाई जी। कम सरफ़ गिला कंदो, भलो बिस्मिल्लाह कंदो, परावन सां बि कंदा प्यार आहियूं। असां त यारनि जा यार आहियूं, असां त यारनि जा यार आहियूं, असां त यारनि जा यार आहियूं, असां त यारनि जा यार आहियूं। हिकु यार कयूं, हिकु प्यार कयूं, हिकु जीव चरे जान सार कयूं, न धार थियूं न धार कयूं, कॾहिं महबत खे न वापार कयूं, वहवार ॾियूं वहवार कयूं, आए जी इज़त बार बार कयूं, वार कयूं लखवार कयूं, ओड़े पाड़े सां नाज़ार कयूं। दुनिया सारी चवंदी हो कंहिं सां बि न फिटायो, मोहब्बत वारा माण्हू आहियूं, मोहब्बत सां ई रहायो। हिकु ज़बान पंहिंजी, सच पहचान पंहिंजी, तबियत सुठी ताबेदार आहियूं। असां त यारनि जा यार आहियूं, असां त यारनि जा यार आहियूं, असां त यारनि जा यार
सारी हयाती कसो खादी से संगत सां न फिकायो माण्हू ने बंगला ॾाढो ठाया हू पर मानु कमायो कंहिंसां न धोखा कया शेरनि जा सौदा कया सहंदा न कंहिंजी मयार आहियूं असां त यारनि जा यार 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 आहियूं कंहिंखे सुवाल न कयो दिली हाल न कयो पोइ मुंहिंजो खणनि कोई ख़्यालु न कयो को इज़त वरिती गॾु माल न कयो मुंहिंजे बारे में काई ॻाल्हि न कयो मुंहिंजो जीअणो हाणे जंजाल न कयो कंहिं दिलि जो पूरो ख़्यालु न कयो अहिड़ा सूर पुछी अखियूं लाल न कयो कुर्बन जो किसो बरहाल न कयो शम्स महारा खे कहीं न सुञातो दिल जो सूर आ दिले में ही त ॻाल्हि हर को मञी थो कंडा हूंदा हिन गुल में ऐं बने भरिया आहियूं सादा ऐं चरिया आहियूं एॾा बि न गुनाहगार आहियूं असां त यारनि जा यार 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 आहियूं जबरदस्त जबरदस्त फर्स्ट क्लास सही इंशाल्लाह इहो गानो त तव्हांजो हिट आहे न लिखराए वठो ठीकु आहे हाणे ॿियो गानो कहिड़ो था हिट करायो ॿियो गानो ख़ूबसूरत शाइरी अब्बास अली चांडी जी तव्हांजी नज़र कंदुसि इंशाल्लाह उहो बि तव्हांखे ज़रूरु पसंदि जबरदस्त ज़ोरदार ताड़ियूं हुजनि मुमताज़ मोलाई जे लाइ मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुला मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुई मुखे समझी सफ़ा धारियो जिए जानी थी रोवारियो तिए रोवारे पुछ तुई मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुला मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुई मुखे समझी सफ़ा मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुला मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुई रत में मुझी जो सुन रात कई थई रत में मुझी जो रत में मुझी जो सुन रात कई थई परेशानी गॾु मूले जानी ज़ात कई थई न्याउंगारे पुछ तुयो रब मारे पुछ तुई मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुला मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुई मुखे समझी सफ़ा धारियो जिए जानी थी रवारियो तिए रोवारे पुछ तुई मुझी दिल दुखाई थई रब मारे पुछ तुई
खुशी थो